खबर शामिल कंदासीं आवाज़ सिंध न्यूज़ चैनल मौजूद कुंभ रिपोर्ट वहीद अली सोलंगी बबर वडा जे ज़मींदार नियाज़ हुसैन बबर पंहिंजी रिहाइशगाह ते मीडिया सां ॻाल्हाईंदे अफ़सोस जो इज़हार कंदे चयो त ग़ैर क़ानूनी बासर माण्हुनि जी फिश फार्म ज़रिए ज़मीनुनि में ॻोठण लाइ आज़ार बणिजी चुका आहिनि। न त ही गवर्नमेंट खे टैक्स ॾियनि था, न ढल ऐं अबायानो ॾियनि था। उन मच्छीअ जे फार्म सबबि सिम ऐं कलर करे ज़रिए ज़मीनूं तबाह ऐं शहर वीरान थियण जो अंदेशो आहे। 2022 वारी तबाह कनि बरसाति करे लॻातार 2 महीना असांजो शहर खां राब्तो कटियल हुयो। न हुकूमत न चूंडियल नुमाइंदनि असांजी वाहर कई। कुंभ वाया जागीर अली अकबर वाया पीर बबर वॾा ताईं करोड़नि रुपयनि जो रोड तामीर कयो वियो आहे। सिम नाले नाक़स थी चुकी आहे। करोड़े रुपयनि सां ठहियल नालियूं वीरान आहिनि ऐं पाणी ख़ारिज करण वारी स्टेशन जो ट्रांसफार्मर चोरी थी वियो आहे, जंहिंजे करे सिम जो पाणी ज़रिए ज़मीननि ऐं ॻोठनि तरफ़ वधी रहियो आहे। गुण सिंध जे घरू वज़ीर मंज़ूर हुसैन वसाण हाणोके MP हालार मंज़ूर वसाण MNA डॉक्टर नफ़ीसा शाह जीलानी खे दायोसीं मगर खड़ तेल न निकितो। हिननि वस वारनि खे अपील कई आहे त असांजी वाहर कई वञे। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां नाज़ सोलंकी सदर अवामी प्रेस क्लब सां मुखातिब आहियां। दोस्तों, हिन बबर वॾा जे ॻोठाणनि जेको आहे कुझु शिकायतूं कयूं हुयूं ऐं वॾेरे हितां जो जेको वॾेरो साहिबु आहे साईं नियाज़ हुसैन खे बबर साहिब खे हुननि जेको रिक्वेस्ट कई त साईं असांजी ज़मीनूं जेके आहिनि उहे बर्बादु थियनि थियूं पियूं, तव्हां कुझु न कुझु चओ या सियासतदाननि खे चओ। अॼु असां आहियूं साईं जो ज़मीनदार साईं नियाज़ हुसैन बबर साहिबु वटूं, पाण ज़मीनदार आहिनि ऐं हुनजे तमामु हिकिड़ो ॻोठु जेको आहे इज़त करे थो पियो। सो मां साईं खे साईं वजह छा आहे? अस्सलाम वालेकुम सर। वालेकुम सलाम। ही साईं ॻोठे जा माण्हू जेके शिकायत कनि पिया त असांजी ज़मीनूं गैराबाद थियनि थियूं, असांजो ज़ुल्म आहे, असांजो केरु ॿुधण वारो न आहे, इन जे बारे में तव्हां ॿुधायो थो। इहो साईं असुलु सिलसिलो इहो आहे जेको असां वटि सिम नालो ठहियो आहे कुंभ खां जागीर अकबर ताईं। जी पहिरियां त हिनखे असांखे 2022 में वॾो नुक़सानु ॾिनो आहे। उन खां पोइ ज़मीनूं असांजूं बंजर थी वियूं आहिनि। उन खां अलावा जेके असां वटि टेलोरानी में जागीर अली अकबर जे लॻभॻि जेके बि फिश फार्म ठहिया पिया आहिनि गैर क़ानूनी,